घर भी जावत हस, त सादा सरबदा जा, है ना। अगर मोर से मिले बर आत हो संगवारी हो, तो आप मन से निवेदन है कि सादा सरबदा आओ, मैं आप मन के सम्मान नहीं करहूँ। आप मन के साथ हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं हरों मालती निषाद, अउ आप सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, नानी मस्त भात साग रांधथे, बैठे बैठे मस्त खोथे, उही में हाथ गोड़ के चलन होथे ना वो। ये देखो, का साग है वो? केरा, मुरई, भांटा। हाँ, देखो मस्त आगी कागी तपई हो जाथे, काबर कि नानी ला बहुत ज्यादा गर्मी चाहिए, अउ संगे संग मा रंधई के रंधई, हाथ गोड़ के एक्सरसाइज। हे भगवान, कइसे मुड़ी ल टोर दीस रे। दे। एक तेली चरी गे, ए भाई, दादा, उंडा क्या? चल तो नोनी गाना गा। एक तेली चरी गे, एक तेली चरी गे, ओ मड़वा में दुलारी, ओ मड़वा में दुलारी, मड़वा में दुलारी, तोर बाजन खूब भला। मड़वा में दुलारी, तोर बाजन खूब भला। जिगड़, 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 जिगड़। मस्त है वो। वाह, ये बेचारा के मुड़ी ल टोर डरिस दादा, ये दे। रख दे बेटी, रख दे आ। हाँ, रख दे निया। पावा। नहीं पावा। नहीं, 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 नहीं। नहीं पावा। बाहर बो बेटी। नहीं पावा या, ते इसने करता कोई तोर बेटी बेटा जाना खेलाबे। रोज के जैसे आज भी मैं हा आवत हौं बाड़ी, है ना, खेत, जिहाँ माँ मन हा आज ढेस कोड़ के धान लुवत हे। एकेच ठन खेत में बोए रहे संगवारी हो धान, त ओला लुवत हावय। अउ चलो अभी ना हमर जो खेत पड़ोसिन वाला खेत वाला पड़ोसी हे, वहू मन लुवत हावय। अउ अभी मैं हा एदे बासी धर के आवत हौं माँ पापा मन बर, काबर के मन बिहिनिया के आए हावय। अउ संग मा हमर बड़े मामी आए हे संगवारी हो, वो भी धान लुवत हावय। चलो, का साग ए या? का? ढेसरा। संगवारी हो, देखो हमर धान जो हे वो लुवावत हे, पूरा घोलन गे हावय। कहाँ या? तो हमन थोड़े घुसाथन तेम गारी दिही। हो, अभी हे मंझनिया के बेरा अउ मैं हा आगे हवं ऊपर में, आगे हवं संगवारी हो ऊपर में। अउ एक बहुत ज़्यादा जरूरी बात हे संगवारी हो, जेन ला आप सबके साथ में शेयर करना चाहत हों, है ना। अउ ये केवल ऐसे नहीं है कि केवल मोरे साथ ऐसे होत होही, वो हर यूट्यूबर के साथ होवत होही। तो संगवारी हो, वो बात ये है कि कोई भी सब्सक्राइबर भाई बहिनी मन मिले बर आथे ना संगवारी हो, तो एक यूट्यूबर ला ओकर से ज़्यादा खुशी अउ कुछु नहीं लागे, है ना, कि लोगन मन ओला पहचानथे अउ मस्त अच्छा मया दुलार देथे। अउ आप सबके ही सहयोग से, है ना, जो सब्सक्राइबर भाई बहिनी हे, ओकरे मन के सहयोग से हमन ला अतना पहचान मिले हे। त संगवारी हो, सब्सक्राइबर भैया दीदी मन मिले बर आथे घर में, तो बहुत ज़्यादा अच्छा लगथे कि चलो कोई ना कोई तो हमर मन के ख्याल रखत हे अउ कोई ना कोई मिले बर आवत हे, तो बहुत ज़्यादा अच्छा लगथे। लेकिन कुछ कुछ कोई कोई मन ऐसे रथे जेन मन असामाजिक तत्व ला जो हे वो एकदम, अब मैं सीधा कहात हों ना कि संगवारी हो, कोई कोई मन ऐसे रथे कि एकदम नशा वशा करके आए रथे ना, तो बहुत बुरा लगथे संगवारी हो। अउ साथ ये घटना जो है कई बार हो चुके हवय कि कोई भी आ जाथे पी के अउ एकदम दीदी तोर सब्सक्राइबर अन, दीदी तोर सब्सक्राइबर अन, अउ अपन मोबाइल वोबाइल ला दे देथे कि मोर संग वीडियो बना या फिर फोटो खींचा। तो मैं ह ना संगवारी हो, वो सब चीज़ ला मना करथों ना कि मैं वीडियो नहीं बना सकूँ अभी या फोटो नहीं खींच सकूँ अभी। अउ जेन मन हा आए हे ना, ओमन हा जान रहे होही, है ना। बहुत झने ऐसे व्यक्ति हे जेन मन हा शराब पी पी के मिले बर आए हे, तो मोला बहुत ज़्यादा बुरा लगथे। अउ आप मन भी सोचो संगवारी हो, है ना, कि काकरो भी घर, अनजान घर, है ना, काकरो भी घर अगर शराब पी के जाही, त कैसे लागही, है ना? कोई भी व्यक्ति जो है, अनजान व्यक्ति जो है, वो शराब पी के, भले आप मन मोर बारे में जानत हो, लेकिन मैं ह तो आप मन के बारे में नहीं जानों ना, है कि आप मन कैसे हो, का हो तेला। अगर मिलना रहिथे ना संगवारी हो, त एकदम चादर सर बदाय करो, मैं आप मन के सम्मान करहूँ। अउ अभी तक जेन भाई बहिनी मन मोर से मिले बर आए हे ना, ओमन मोर व्यवहार ला जाने हे कि मैं कैसे हूँ। अउ बस निवेदन हे आप मन से कि जेन भी आहू मिले बर, ओमन ह नशा पान करके बिल्कुल भी मत आहू संगवारी हो, एकदम ज़्यादा अच्छा नहीं लगे। काबर कि पूरा परिवार मन रहिथे ना, केवल मैं बस नहीं रहंव घर में, पूरा परिवार रहिथे। अउ हद तो तब होइस जब रात के समय एक व्यक्ति जो है बहुत ज़्यादा नशा करके आइस, अपन मोबाइल ला मोला देवत रहा कि दीदी तोर से वीडियो बनाना है, फोटो खींचना, फोटो खींचना करके। तो यहाँ तक कि मैं भात पोरसत रहे हों ना, तो मना करे हों, तो ओकर बाद अंदर घुस गे कि नहीं दीदी तोर से फोटो खिंचाना छे, ये करना है, वो करना है। अउ संगवारी हो, आप सब जानथो है ना कि मैं ह जाथों रामायण में छट्ठी कार्यक्रम में, तो वहाँ भी छट्ठी कार्यक्रम ला तो आप मन जानथो है ना कैसे रथे तेला। छट्ठी के जो माहौल बहुत ज़्यादा दुखदाई रहिथे हमर मन बर, काबर कि कोई भी जो है वो नशा पान करके दीदी फोटो खिंचाना, दीदी फोटो खिंचाना, और जब कोई जगह मना कर देबे ना संगवारी हो फोटो खिंचाए बर, तो का समझथे लोगन मन कि दीदी ला घमंड हो गए हे, दीदी के अब भाव बाढ़ गए हे, अब वो पहली जैसे नहीं बात करे कि। त मैं बात अच्छा से करहूँ, काबर नहीं करहूँ, जब आप मन हा सही सलामत रहू त, है ना? जब आप मन अच्छा से रहू, अच्छा से सही सलामत रहू, तो मैं पूरा बात करहूँ, काबर नहीं करहूँ। लेकिन दुख तब होथे संगवारी हो, जब एकदम ज़्यादा लटलट ले पिए विए रथे अउ एकदम आके दीदी तोर फैन अन, दीदी तोर सब्सक्राइबर अन, दीदी फोटो खिंचाना, वीडियो। तो मैं हर झन साथ फोटो खिंचाथों भाई, मैं कभी मना नहीं करव। मैं मना ओही ला करथों जेन हा थोड़ा से ज़्यादा लोटपोट रहिथे, अच्छा नहीं लगे ना अपन आप में एकदम पूरा, आप मन समझ सकथो, है ना? अउ